नाम हम लिखले बा। हां तो मालूम बा। ए जी लोग बा। हां ए जी। अरे ये घर में है खदरन जी के न्यू। अब हमारे नाम पता यार हम आइल बानी उतरा ना ये हक जाने साइड से वाली है ये। आई मोड़िया ही ले दर्शन में पीछे से। अरे इतना कमजोर गाड़ी दिया हो ये गाड़ियों ठकेला का पड़ी जरा अपने नाम खदरन जी हो। हां हां हमारे नाम का प्रणाम हां प्रणाम आहो भाग की पधरनी हमरा द्वार बैठे के का समाचार बा बैठे के समाचार बढ़िया बा पता लगा प्रणाम बैठे भाई ए बबुआ टूटल ए घर ए खटिया लिया वा पुराना धनी मनी है लो यहाँ के सब बबुआ टूटल ए लड़को हमन कहाँ बालू ए बैठे के ठीक बा ए बबुआ टूटल बाबूजी हाँ खटिया लिया वा ले आओ तने हाँ बिछाओ ए देहिया बा पीछे बा काहे मर दे ए मारा जाए बैठे के टूटले खटिया मंगावता नी टूटल नहीं खे महाराज रउआ लोग टूटल बानी का जे टूटले नजर आवता मारा तो कहत जे बबुआ हाँ। टूटल ए बबुआ फाटल हाँ बाबूजी हाँ तन बिछाना उछाना लियो बिछा खटिया टूटले मंगावता नी कब बिछावना फाटले मंगावता नी कुर्सी बा बड़ा वीआईपी कुर्सी बा आज तो कैसन कुर्सी मिलल बा हमनी अच्छा बबुआ सरल नाश्ता लियो ए मारा सोरल पाकल आदमी नाश्ता करेला जी माल जाल के खियावेला सामान हमनी के खियावला है ना दी हमनी के गदगद मिजाज बा बबुआ ये भैया मोबिला बड़ा गवर्नमेंट बुझाता बड़ा चौसक यहाँ के लइको बालो ई बजे व्यवहारिक भाषण खूब बढ़िया आदर भाव करता है हां मन ता घा गइल माने व्यवहारे से अच्छा अच्छा रोवल उनके कहाँ वही है का विचार बा के वही है बबुआ तू ही पूछ ए जी पता लागल होने वाली सन त पुलवा पर पता लागल ह हाँ हाँ कि रउआ यहाँ 4 जना लइका लो बाल हाँ बालो आ हमनी चलल बनी सन लइका के तलाश में शादी अच्छा। संबंध के सिलसिला में हाँ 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 तो तनी लइको लोग के देखा देती अच्छा रउआ लगा बड़ा बढ़िया वीआईपी के लइका बालो हाँ, अच्छा रोजी रोजगार नौकरी चाकरी तो बोला दे तनी हाँ तनी बोला के इहो पता लगे जे बड़ा चौसगर बालो का दू चनसगर हाँ हाँ चनसगर बालो हाँ, हाँ। बड़ा कमाला लो हाँ। हाँ बड़ा निकामा हलो कमीना हलो निकामा हलो कमीना हलो अच्छा कमाए वाला हलो अच्छा कमाए हाँ हाँ कमासु कमासु हाँ हाँ जान तनी हाँ दे हमनी का पुरान का हाँ अब तनी रउआ लोग पुरानिया भइल हाँ तनी हाँ दे बोला में तनी अंग्रेजी बोला तालो बोले नानू आई हाँ हाँ ए बाबुआ पंचर कर पकड़ हाँ फोन करे के पड़ी उनकरा के ए तो मोबाइल से तो हम फोन करी अच्छा देखिए दिया पंचर हमरा पार के भैया के नाम हो अच्छा नाम हो हाँ। नाम सब नाम ले ले बतिया लइकन ले। के यहाँ के वीआईपी रखले बानी हाँ नाम हो पंचर नाम हो हेलो हां तो बुझतन जे टीजे हाँ। टायर पहुंचल होला ए बाबू आई मेहमान आइल बनी आ सबे द्वार पर ए बबुआ पंचर हाँ हाँ जल्दी आवे के कोशिश करो अरे दिन भर समोसा खा लाई हम मना कर ले समोसा मत कहिए पेट खराब हो जाए लगाओ बबुआ पंचर कहाँ रोलो हो आज समोसा खा गो बनी आ देखो आई द्वार पर मेहमान आइल बनी सबे तनी प्रणाम पति करो प्रणाम खुश रह ए बीमारियां हाँ ठीक बा ए महाराज आई इरादा लइका हुए हाँ हाँ ई बड़कू हम 4 जना बालन हाँ एक जना सरल को बड़े बाहर अच्छा हाँ कब भैया इधर लइका तो बड़ा धोखा बुझाता बापे बेटा के मेल धरत है के ना तन को ना पड़ जाए तो लइका तो बुझाता जे लील गणा से चहटा कर लगा दू लागत तब बाबूजी कुछ बतियाओ तरह से अपना में हितावा शिकायत नानू करी लो बड़ाई छोड़ा के अच्छा तो देख ला हाँ लइका के कुछ मांगो करता नहीं का मांग कुछो नहीं खे बैठी लोग रहुआ लोग बात विचारों को बैठिए के नो वाला बात विचार ना तने सुना देती ठीक बा तो बैठिए के सुना है हम कोनो खड़े खाड़ी का सुना दी
ए लइकवा ऑर्केस्ट्रा में रहेला का? ना महाराज, ऑर्केस्ट्रा के नामो मत ले हमरा खानदान में, जाननी बुझाता जोकर खाली लागत। ना महाराज एथी पढ़ते पढ़ते हेंगा भइल बा। हाँ पढ़ के हेंगा भइल बा। अच्छा पढ़ला से बैठले बैठले गोड़वा हाथ में टेढ़ुआ गई। हाँ हाँ अच्छा अच्छा ई बात। अब मांग के बात कहनी है लोगन तो एथी का कुछ कहे के बा कहीं लोगन माने रहुआ कही ना लइका पढ़ल लिखल बा नु। हाँ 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 नाम उम लिख लेले। हाँ बीए पास हो, बीए पास हो। बीए पास हो। हाँ और डीएलएड के तैयारी करता रहे। भैया तनी पहले ही पूछा बोलबू करेला हाथवा गोड़ा से देख ले मिशन बोलिए त ये बस में बोले लाई। का नाम है भैया कुछ? का नाम हो? हमारा नाम हो तहारे नाम पूछा था, तारा बाबू का नाम नहीं क्या पूछा था? हरे नाम पंचलवा हो। अच्छा ठीक है नाम धैले बड़े हदे जंग नाम बा काम बा। काम बस सही बात। हम तो कहत नहीं जे का एकरा आगे बात बढ़ावल जाओ। ये काम ना करो हैं? सब तो देखिए लेनी हाँ। तनी ये लोग के मांगो चांग देखे जे कितना मांग बा। हाँ अच्छा एगो बात बताई का मांग बा लइका करौआ? लइका देख ले सर लइका तो माने लाखों में एक बुझी की। हाँ साचो लइका रह पंचर बा माने हमार मांग कुछ हो नहीं के ना एगो राज तू टोका दे दे। राज दू टोका? हाँ इ नया कोनो गाड़ी चलल हिय का जी? हाँ हाँ आ शेर रेले घरी हैं? शेर रेले घड़ी। ई कौन घड़ी हो? शेर रेले तो हम साइकिल सुनलर नहीं सब नामो बदल गइल का हो? का जना अच्छा तो हमू नहीं खी जाने। ए महाराज कंपनी चेंज होता आ सामान चेंज ना होई। हाँ ना हाँ ठीक बा। अगर आगे औरी बताई। आ एगो तो हाउ एथी वाला हाउ केंगो कपारवा जौन खींचे लालू। वॉशिंग मशीन। हाँ हाँ वॉशिंग ठीक कहनिया। एगो वॉशिंग मशीन दे दे अच्छा आ बाकी एगो ऑटोमेटिक साइकिल दे दे। ऑटोमेटिक घोड़ी। वह खिस्सा बा बाप मुँह सनहेरा में बेटा के नाम पावर हाउस। और कुछ हमार मांग नहीं है। ठीक बा। हाँ। का कहियो भैया? का कइल जा? हाँ। लइका देखा तारा जे ओकरा पोलियो मरले बा फिर पूछा तारा जे का करे चला बैठा ना नाश्ता वास्ता ना करबा का ओइला से इतना फायदा तेरा मुंह झुरा गला। नाश्ता कर जाला ओ जगह जहां बात विचार जमेला तू काहे ना बातिया माने लो? बैठा ना चल के दूसरे तो नाश्ता तो कर लिया। ई नाश्ता ना करिया सन का? अभी हाँ का हो रहा है? ए बाबू सब ठीक बा। हाँ हाँ सब ठीक बा सब ठीक बा घबरो मत। बिया हो जाए। हाँ बिया हो जाए ना तो मेलों में से एगो कीन के लिया दे। ना होई तो भाग जाइलो तो भाग जाओ लो का करे हिट लो भाई आइल बा ठीक बा एटी नाउ नाश्ता होई ओकरा बाद में बात बा। चलो चलो अभी सोचा ताले जे नाश्ता होई अब का जाने बिहाना नाश्ता करे कि नाश्ता खातिर बैठा रहबो ये का काम बा। ओइसा ना भाग आदमी का बजा तो ई मेरा कोने हमरा खियाओ कनाल में बदल ना कियो लो। तो चलो एने से चल अरे भूख लागल बा तो बला जोई जाके ना घर में ढुक के खा तू सब पेट में हो गइल ना हम काहे के जाम का बोलो लो देखावे खातिर जा घर बनल इनके जाके खा। खा तो के कोना तू ही न बोया गो कोना ए जी को ना दीजिए कुछ देर रोकी लगी खाना मिल जाई। हाँ, काहे ना? लॉरी अभी ना खोले तू दोबारा ना छोड़े। बैठे के ए बाबू सरल आइलम सरला बीमारी हो जाई सरल खाना मांगल करे बतियो ना मानल चल ना तारा सरल खाना। हां और तो भाई भेजाए ही तो कहीं ना ए बाबूजी हां अब तो भाग गेलो सो हो। तब भाग गइलो तो का हमरो ही ए मादा तई के ए मेहमान आई ही तई तई के चक्कर में हमरा काहे कुआर रखले बारो तू। तू कुआर ना रहबो हम कह देतन। ई लगा के बियाह ना होई ठीक नु हमार करो। तू जानत रह ना होई यह लड़का बड़का हमारो एकरे कमाई सब कुछ भइल बा आ तहरा से हम तहरा कह दी ठीक बात है एकरे करो हम जाता नहीं जा जात रह इतना खिसिया तो रह गार्जियन के बातें ना मानबो। हम बाबू हाँ हाँ बाप रे बाप ऐसा को पर हमर लड़का अब मेरा बियाह के रो जाए के कर दो दादी नहीं हैं के कर दो के करे से होई ओई देखी कोट के करे से होई
रे मैं हाउस है हाँ हाँ ए बाबू सब सब तेर भाई जाता रे चुप बोला तनी भैया हम अजनबी अर्जुन ये हमने के स्टार भोजपुरिया कॉमेडी जौना के बजरंग कॉमेडी भी डाल कर होगा सब चैनल हमने के देख सकता नहीं एकरा के देखी शेयर करी लाइक करी और सब्सक्राइब करी जितना ज्यादा से ज्यादा लोग शेयर करें उतने हमने के ओहुले बढ़िया बढ़िया कॉमेडी बना कर सामने पेश करम सो आ कमेंट में हमने कॉमेडी का रोल बतलाई हमने कॉमेडी कैसा लागल हो हमने के हौसला बढ़ाई लोग आए हमारी कलाकार बड़ी लेडीज कलाकार। प्रणाम, मैं शिवानी सिंह रहो लोग के बीच हम अपन भोजपुरी कॉमेडी वीडियो लेके आ रहल बानी और लोग से हमारी यही विनती बा कि हमारे कॉमेडी वीडियो के देखी लाइक करी सब्सक्राइब करी और कमेंट करी बस हो गई। हम अकबर हुसैन भोजपुरिया कॉमेडी छोड़तानी सो रउआ लोग देखी एकरा के सब्सक्राइब करी लाइकन दबाई सब यार फिर सामने अगला बेरी कॉमेडी में हमने आप सब प्रणाम।